त संगवारी हो, आज हमन देखे आए रहन मार डारे मया मा मूवी के फर्स्ट डे फर्स्ट शो। जनता से पूछबे कि ओमन ला कैसे लगिस पिक्चर। कैसे लगा भैया आप लोग को मूवी? बस बढ़िया है। कहीं बोर वोर तो नहीं हुए ना? नहीं, इंटरवल के बाद सही लगा। इंटरवल के बाद सही लगा। उससे पहले गाना वाना कैसे लगा आपको मूवी को? गाना बढ़िया लगा। गाना बढ़िया लगा। और एक्टिंग दोनों हीरो हीरोइन का? अच्छा है। अच्छा है, ठीक है। दीदी, आपको कैसे लगा मूवी? मूवी कैसा लगा, आप मन बता सकत हैं? अच्छा लगा ना? कहीं बस बोर तो नहीं हुआ ना? जो सामाजिक, जो क्या बोलते हैं, थोड़ा रुक जाओ ना, जो समझा रहे थे जात पात को छोड़ो, ये सबको एक समान देखो, उससे क्या बोलना चाहते हैं आप जनता को? क्या आप लोग मानते हैं जात पात में या ऐसे आजकल के ज़माने में इक्वल देखते हैं ना सबको, है ना? तो आप लोग को मूवी कैसा लगा, एकदम बताओ। बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। गाना कैसा मूवी का? बहुत बढ़िया। लोकेशन वोकेशन? चलो ठीक, thank you. Sharma गाना तो बहुत अच्छा लगा। गाना अच्छा लगा। आपका फेवरेट कौन था इसमें? अनु शर्मा फेवरेट क्या? दोनों। दोनों। अच्छा जी, thank you. हमर दीदी मन अतना खुश हे मूवी ला देख के, अनुज शर्मा सर ला देखे आ रहिन हे मन। त कैसे लगिस आप मन ला छत्तीसगढ़ी मूवी ह? अच्छा लगिस। अउ आथा, अउ आप मन आए हैं छत्तीसगढ़ी मूवी एकर पहले देखे? ये पहली बार हे। त इतना मजा आइस, एक गाना कैसे लगिस आप मन ला? अच्छा लगिस। गाना अच्छा लगिस। ठीक है, त आप मन, जितना भी आप मन के आस पड़ोस दोस्त वोस्त मन ला आए बर प्रेरित करिए, ये मूवी ला देखे आवा ऐसे करके। हाँ, कबो ना जी। ठीक है, त ठीक है, thank you. Movie तो अच्छा लगा। मूवी अच्छा लगा। कहीं बस ऐसा तो नहीं है कि कहीं बस बोर लगा आपको, बहुत ज़्यादा लंबा खींचने टाइप, ऐसा कुछ नहीं? नहीं, ऐसा नहीं लगा। अब देखिए, अब छत्तीसगढ़ी पिक्चर पहली बार लगती है तो लगती है बहुत दिनों बाद में, अच्छा, है ना? हाँ। और क्या है, अपनी मातृभाषा है तो इससे अच्छा ही लगता है हम लोग को। आप हर मूवी आते हो छत्तीसगढ़ी के देखने? बिल्कुल। तो आपका हर मूवी। हर मूवी। बिल्कुल। तो इसमें ऐसा लग रहा था भीड़ नहीं है, है ना? हाँ। तो अच्छा है कि अपने फैमिली के साथ एक बार और आऊँगा। अच्छा, अभी दीदी को लेके आया था, ठीक। इसमें जो सामाजिक, थोड़ा बता सकते हो, इसमें जो मतलब सब जाति धर्म को एक समान मानने का जो इसमें नहीं, नहीं, वो जो आप जैसे जाति की बात कर रहे हैं, वो बिल्कुल एकदम सही कही है। जैसे मान लो कोई अदर कास्ट का है, है ना? तो क्या मान लो जैसे कोई लड़का लड़की रहता है, मान लो लड़का अच्छा पैसे का, मतलब कुछ कमा रहा है, इनकम हो उनका, और वो अदर कास्ट है, हाँ। तो माँ बाप भी सोचे कि मेरी बेटी जहाँ जाए वो खुश रहे, है ना? तो जाहिर सी बात है वो क्या आपको लगता है जो अभी भी गांव में ये धारणा चलती है, जैसे एक पार्ट, एक समाज वाले इधर वाले पूछेंगे तो इसके यहाँ नहीं जाएंगे, ऐसा ऐसा वाला, तो उसके बारे में क्या कहना चाहते हैं आप, जो भेदभाव करते हैं? नहीं, नहीं, वो सब आजकल बदल गया है। आजकल बदल सब पढ़े लिखे हो गए हैं, सब बदल गए हैं। फिर भी ये, जैसे आजकल बहुत ज़्यादा हो रहा है, उस बीच में ऐसा मूवी आना जो धार्मिक, मतलब एक सामाजिक, क्या बोलते हैं, सोच के साथ आई है मूवी जागरूक करने के लिए, तो क्या बोलना चाहते हैं? मेरे वीडियो को देखते हैं अनुज शर्मा सर, जो भी डायरेक्टर हैं, सब देखेंगे, तो क्या बोलना चाहते हैं उनको, मतलब कैसा धन्यवाद देना चाहते हैं आप? मैं तो यही धन्यवाद, सबको धन्यवाद दूंगा, प्रोड्यूसर सर को भी दूंगा। हाँ। और जो गजेंद्र श्रीवास्तव हैं और डायरेक्टर, हाँ, मानिकपुरी सर, हाँ। और अनुज शर्मा जी को भी बोलूंगा कि ये बहुत अच्छा मूवी था, हमको अच्छा लगा। और आगे भी मैं तो ऐसा सोच रहा था कि इसका पार्ट 2 भी कब आएगा, ऐसा सोच रहा था। ऐसा, जी, thank you so much. त जय जोहार संगवारी हो, आज हमन देखे आ रहे हैं मार डारे मया म अनुज शर्मा सर के मूवी और लिप्सा मिश्रा जो मूवी में हीरोइन है, बहुत ही सुंदर काम करे हैं। और ये फिल्म के प्रोड्यूसर हैं, निर्माता है गजेंद्र श्रीवास्तव जी और डायरेक्टर है मनीष मानिकपुरी, जो कि बहुत ही सुंदर फिल्म ला निर्देशित और डायरेक्ट करे हैं, है ना। और ये मूवी है एक, क्या बोलते हैं, सामाजिक के ऊपर, जो मतलब अलग-अलग जो जाति हमर छत्तीसगढ़ में और हर जगह चलथे, अलग-अलग कास्ट के जाति के मन अगर मान लो सेम सेम जाति के नहीं, अलग जाति वाला मन शादी कर लिन, तो मतलब गांव वाला मन एक्सेप्ट नहीं करे, है ना। तो ये जो एक कुरीति है आज के डेट में, जितना पढ़े लिखे, जितना भी हमारे स्टूडेंट्स हैं या जो भी पढ़े लिखे हैं आज के डेट में, मन ये चीज़ ला नहीं माने, है ना। जितना भी एमा जो दिखाए गए है कि अलग-अलग जाति वाला मन ला नफरत करा और धर्म के नाम में ये सब, तो ये सब ला बहुत ही अच्छे से पिरो के मूवी के द्वारा दर्शाए गए है कि सब मनखे मन एक हे। सबसे पहले तो हमन इंसान हन, है ना, ओकर बाद हमन ला टाइटल मिले हे, जो भी हमन जे भी घर में पैदा हो गए हन, वहाँ से हमन ला टाइटल, हमर सरनेम मिलिस हे। त एकर वजह से कोई भी, जैसे हम बड़े जात के हन, हम छोटे जात के हन, या हम हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जो भी हन, अलग-अलग धर्म से हन, ऐसे करके नहीं दिखाना चाहिए, है ना। सब कोई ला एक समान देखा। जैसे हमन स्कूल जाथन, जितना भी लइका हन, तो हमन सब का सीखथन, ओमन इक्वालिटी सीखथन, है ना। हर इंसान ला एक नज़र से देखो, एक तरीके से ही तौलो कि कोई भी, का बोलते हैं, जाति धर्म के नाम में नफरत या धर्म करे ले स्कूल में नहीं सिखाए, है ना। तो आजकल जो भी है, एक्सेप्ट करा, सब इंसान ला एक नज़र से देखा। यही चीज़ ये मूवी में भी बताया गया है और बहुत ही सुंदर ये फिल्म ला डायरेक्ट करे हैं मनीष मानिकपुरी सर हा। और मूवी ला बहुत ही अच्छा काम करे, मोला लिप्सा मिश्रा जो हीरोइन हे, मतलब दिल ला छू गिस ओकर काम ह, इतना सुंदर काम करे, बस वही ला देखे बर आए रहेंव मैं। और अनुज शर्मा सर ला तो जानथव कि कितना बेहतरीन एक्टर हे, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार हे, है ना। त संगवारी हो, आप मन ये फिल्म ला जरूर एक बार आके देखा, बहुत ही सुंदर मूवी हे और एक मैसेज भी दिए हे सामाजिक, है ना। और अगर जो कुछ भी अगर मैं बोले हूँ और कोई भी जितना भी हमर जो दर्शक हे, हालांकि फर्स्ट शो में थोड़ा कम जनता रहिसे, तो ओमन के कोई भी बात हा आप मन ला अगर ठेस पहुँचाइस होही, बुरा लगिस होही, तो ओकर लिए मैं क्षमा चाहत हूँ। लेकिन कुछ भी ऐसे नहीं बोले हे कि अलग हट के होए, कोई के दिल ला, का बोलथे, ठेस पहुँचे। तो बहुत ही सुंदर मूवी हे, जरूर आप मन एक बार देखे आवा। और बहुत ही अच्छा मैसेज दिए हे और गाना तो ताबड़तोड़ भैया, गाना इतना सुंदर हे कि का ही बताऊँ। और जगह के सीन भी बहुत बेहतरीन हे। तो संगवारी हो, जरूर आप मन एक बार आके देखा। ये हर हे कोरबा निहारिका के सिनेमा, है ना। और आप मन आके जरूर देखा, बहुत अच्छा लगही मूवी ला आप मन ला। और मैं देथों ये मूवी ला 5 मा 4.5 स्टार, ठीक है। प्रकाश मिरी 58 रेटेड, ठीक है। Thank you, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो फिर से मिलबो हमर नवा वीडियो में, तब तक मया बनाए रखिहा और हमर चैनल ज़्यादा से ज़्यादा शेयर करा वीडियो ला।